मोर ब्लॉग को आपण मानक बहुत बहुत स्वागत। आज देखिबा कि आज आम फैमिली रे मो भौणी आछंदी भणजा भाणीजी आछंदी तो तांको आसीबा खुशी रे मो टिके कोन होउची रोसे आडे टिके देखिबा हमर जो भाभी पत्नी अछंदी कोन करछन तांको पे प्रिपरेशन देखिबा। चलन देखिबा तने कोन करछंती एई देखो चलीची ये मोर भौणी ये मोर भाणीजी आउ हमर एटी चलची चिकेन देखि पारते सांग माने कि आज हमर चिकेन डे होची से माने बहुत दिन परे मो घर को आछंदी तो चिकेन डे रंधा होची देखंतु चिकेन केमती गुडा होची को माने चिकेन प्रिय खाऊ चाहूचंदी बा खाती